हम गाय कलाकार दीपू दीवाना यादव अरे वो सब के बीच में एगो गीत भजन परोसे जा रहा बानी। कुछ संगतिया लो संगत करतनी लो जैसे लाल तबला पर सुमंत भैया गोपालगंज, हमार के भैया गोपालगंज, प्रिंस बाबू भी गोपालगंज से बड़न, दीपू दीवाना भी गोपालगंज से बड़न। तो एगो हमार गीत सामाजिक गीत रही है बड़ा। तो मुकुल भाई ढेर लोग फुहर गावता, तो हमने के फुहर गा के हिट नहीं के होके के हमने के निमने गा के रोजी रोटी चल जाऊ है। ठीक है बाबा, तो ने कमे बेचाई बाकी लोग गोरियाई ना नु। एगो गीत बाबे भैया कि काहे अरे नजरी से हमारा के कि काहे अरे नजरी से हमारा के अरे उतार दी होला तो काहे चितवा से हमरा के बिसार दी होला। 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 के भैया ओह बात के समय बा जौना बेरा बोझ और ग्राह के लड़ाई अपना छपरा सोनपुर में होत रहे। तो भगवान आ गईले। आज ऐसा लोग बावे कि कितने प्रेमों से पुकारा था तो भगवान नहीं खाना हो, लेकिन एगो गोज के बचावे खातिर भगवान आके हाजिर हो गईले। कैसे जल में ग्राह गज के बावत रहे हरि जी गोहरावत रहे। जल में ग्राह गज के डुबावत रहे आई आई हरि जी गोहरावत रहे। ग्राह मारी गजराज के उबर दी होला। जब पांचों पांडवों के सामने एगो नारी के साड़ी घिंचाता तबो कुछ लोग नहीं खे बोला, तो
वो जुगवा से तो कल जुगवे ठीक बावे जे बरा कोनो लोग औरत के बोली ना दू चार गो लोग व्यवस्था कर दी लेकिन उतना महारथी लोग रहे लो उनका लोग हम का कहीं साड़ी नारी के अनाड़ी तारत रहे उलाचारी में कोह के पुकारत रहे साड़ी नारी के अनाड़ी उतारत रहे उलाचारी में कोह के पुकारत रहे आकिया बाला के सड़िया सवार दिहल आके आबा के सड़िया सवार दिहल काहे नजरी से हमरा के काहे नजरी से हमरा के उतार दिहल काहे चितावा से हमरा के विसार दिहल काहे चितावा से हमरा के विसार दिहल काहे चितावा से हमरा के विसार दिहल काहे नजरी से हमरा के काहे नजरी से हमरा के उतार दिहल काहे चितावा से हमरा के विसार दिहल काहे चितावा से हमरा के विसार दिहल